And of course, before we go any further, ہم پہلے تو ثنا کے 2 points کے لیے پہ کلاپ کر لیں. She got 2, right? اور میں نہیں جیتے ہم جیتے. All of us were voting for Islamabad United. Who did you think yesterday کہ آج جیتے گا؟ Quetta Gladiator. Really? Simple. Smart. Yeah, because میں پڑھا ہوتا ہے نا, دیکھا ہوتا ہے, انالیسس کیے ہوتے ہیں. It's very simple. چلے 263 ہو جو گیا. بتا دیتا ہے مجھے. Highest ever total in the history of PSL آج ہو گیا راول پنڈی میں 263. ایسا کیا ہے پنڈی کی وکٹ میں آج بہت ٹرو وکٹ نظر آیا جیسے آج انہوں نے بیٹنگ کی. کیا کہیں گے آپ اس ریکارڈ ٹوٹل کے لیے جو کہ obviously successfully ڈیفینڈ بھی کیا کوئٹہ نے, 263 on the board. ٹاس کس نے جیتا؟ ٹاس اسلام آباد نے جیتا. اسلام آباد نے پھر انہوں نے کیا سوچا؟ انہوں نے کہا جی آج گیند بازی کریں گے پہلے. ہاں جی. پھر کیا ہوا؟ پھر اس کے بعد رائلی روسو نے پھینٹا لگایا, حسن نواز نے پھینٹا لگایا. پھر انہوں نے کوشش یہ کی کہ ان کو کلینرز تک چھوڑ کے اور وہ چھوڑ گئے. اور آئی تھنک پہلی بار ہوا ہے کہ 200 ہوئے ہیں ایک اننگز میں. اچھا یہ پوری مینجمنٹ میں جو آئنسٹائن ہے مجھے بتاؤ وہ کون ہے؟ پتہ نہیں کون سی ڈیٹا ڈریون ٹیم ہے جن کو یہ بھی پتا تھا کہ پنڈی میں اگر آپ پہلے بلے بازی کرتے ہیں آخری 5 میچز میں تو آپ میچز جیتے ہیں. میرا نہیں خیال کہ ان کو یہ بات پتا تھی آج. اچھا جی, تو آج شاداب آیا نا؟ شاداب تو انجرڈ ہے باس. اور سلمان علی آغا؟ سلمان علی آغا losing his reputation very quickly and rapidly. Reason why? Because you know آج تقریباً 95% of strength کے ساتھ کھیلے تھے. 2-3 changes کی انہوں نے, right? 3 changes, yes. 3 changes. There you go. So 3 changes کے ساتھ I thought that you know کہ یہ finalist before the finalist کھیل رہے ہیں. فائنلسٹ میں سے ایک فائنلسٹ کو یہ بتانا پڑے گا کہ ہم آپ کی پھینٹی بہت لگائیں گے. وہ اس لیے لگائیں because we are the better team now. The better team actually scored very heavily today and showed them that you know how we're going to hammer you in times to come. Exactly. I think Hassan Nawaz I think is a pick of یہ سہیل کے ساتھ کام کیا اس نے, اور سہیل is huge fan of Hassan Nawaz. اور I think very talented. I mean جتنا چانسلس اننگز کھیلتا جائے گا اتنی میچورٹی نظر آنا شروع ہو جائے گی. بٹ آئی تھنک دس گائے واز امیزنگ. رائل روس از اے سیزن کیمپینر, سو وی آل نو دیٹ ہاؤ از گوئنگ ٹو ہیمر یو. اینڈ ون منٹ دے گاٹ دا چانس کہ یار کہ ہمیں ٹاس جیت کے میں ڈال دیا, تو انہوں نے کہا تھینک یو ویری مچ, اب آ جاؤ, اب ہم آپ کے سلائس تھرو کرتے ہیں آرام سے. بٹ مہربانی ہے فین ایلن کی جو ثنا کا فیوریٹ ہے, وہ ابھی تک چل نہیں رہا, رن آؤٹ ہو گیا. اگر وہ چل جاتا ہے اس وکٹ پہ تو یہ ہونا تھا 360. And there must have been a possibility for that as well. But very quickly, let's take a good look at the match summary as well as of what happened. I think Quetta was off to a very intentful start, and that's exactly what we did, Bistan. And speaking about Quetta, I think we really need to speak about Saud Shakil's captaincy. But before we say that, I think Finn Allen, it was unfortunate, but other than that, Riley Rosso making sure that they're going to play all sorts of mind games with the bowlers, and he was top-notch on the crease with 104 of 46 with a strike rate of 226. And then there was Hassan Nawaz, 100 of 45, and that too completing a century on the last delivery of the last over. That's something which is phenomenal. We really need to appreciate. Couldn't really figure out what Islamabad was thinking. Imagine with the new ball, Imad Wasim comes in, and then there was Naseem. And then long story short, ladies and gentlemen, it was complete dominance by Quetta Gladiator. That too winning by 109 runs. What a margin this is, especially اگر ہم دیکھیں T20 فارمیٹ میں. اور ہم before we go towards, of course, ہم کوئٹہ کی بات تو ابھی کریں گے ہی in depth. But Sana, what if you look at that Islamabad bowling card and you see all the bowlers that they tried today and you see their economy rates, everybody went for 10 plus runs today. ایسا لگ رہا تھا کہ ایک ٹیم جنہوں نے اپنی بیٹنگ ڈیپتھ کو اتنا پرائیورٹائز اوور دا ایئرس کیا ہے, اس بار اس سیزن میں اسپیشلی ان کی بولنگ کی سمجھ میں نہیں آ رہی, یا مے بی اٹس بیکاز دے ہیو بین انفارچونیٹ with their injuries. I think injuries نے تھوڑا سا ڈسٹرب ان کو کر دیا اوور آل مائنڈ سیٹ کو, جو ایک مومنٹم بہت زبردست کیری کر رہا تھا. اور ان کی بولنگ اگر آپ دیکھیں ہیویلی ڈپینڈنٹ آن جیسن ہولڈر نظر آئی تھی شروع کے میچز میں. ٹھیک ہے یہ رنز آن دا بورڈ کر رہے تھے, پر جیسن ہولڈر سنگل ہینڈلی میچز میں بہت بڑے بڑے ان کے ڈفرینس لا رہے تھے. ایک وہ بھی مسنگ ہو گیا, اور شاداب ان کے ساتھ مڈل اوورز میں شاداب کی جو بولنگ تھی جہاں پر وہ آ کے ڈاٹ بالز کر رہے تھے اور پارٹنرشپس توڑ رہے تھے, وہ دونوں چیزیں مسنگ اب نظر آ رہی ہیں. تو وہ اوبویسلی اس کا باقی بولرز اس طرح سے اس کو کم بیک نہیں کر سکے. بٹ آئی تھنک یو کانٹ ٹیک کریڈٹ اوے فرام کوئٹہ آلسو. کوئٹہ کی ٹیم پچھلے 4-5 میچز سے جس طرح کا مومنٹم لے کے آ رہی ہے, اور ہم بار بار لیڈرشپ کی بات کرتے ہیں, سعود شکیل کی بات کرتے ہیں, ایک ایسے گروپ کی بات کرتے ہیں who wants to deliver.
सर विवियन रिचर्ड उनके साथ हैं, आपको वो एक पूरा एनवायरनमेंट नजर आता है, तो दे लुक हंग्री, दे लुक के they want to have an impact and on, they've qualified for the playoffs for the first time since 2019. So and you can see how much it they means become to the them. first team to qualify and by the huge margin. अब आप ये टॉप 2 में आराम two से में तो वो आ फिनिश गए। कर सकते हैं, और इस्लामाबाद को डिथ्रोन एक तरह से कर दिया एट द टॉप ऑफ द टेबल, और 100 रन के मार्जिन से अब फिर बहुत चांस खुल गया लाहौर का और बाकी टीम्स का. Exactly. And मेरा ख्याल है कि यहाँ पे जो एक और बात बड़ी इंपॉर्टेंट है, एंड सर्टनली विल फिगर आउट यू नो कि क्या हुआ और क्या नहीं हुआ. सबसे पहली जो बात करने वाली है वो ये है कि पिच रिपोर्ट बताती है कि यार इट्स अ बैटिंग पिच. यू नो मैं अगर सोहेल भाई की तरफ बढ़ना चाहता हूँ. सोहेल भाई, हाउ डू यू सी दैट फॉर सलमान अली आगा टॉस जीते हैं और खुद से कहते हैं कि भाई आप आए और यू नो टेक अस टू द क्लीनर्स. मतलब पिच रिपोर्ट बता रही है, यू नो डाटा ड्रिवन टीम है वहां पे. जिन 5 टीमों ने जो जीती हैं अभी लास्ट 5 गेम्स, वो पहले बल्लेबाजी करके जीती हैं. देखिए, सलमान अली आगा का अकेले का डिसीजन तो नहीं होगा. ऑब्वियसली मैं हमेशा कहता हूँ कि ये इस तरह के जो डिसीजन होते हैं व्हेन इट कम्स टू प्लेइंग 11 या टॉस जीत के आपने या क्या करना है, तो ये सारी एज ए होल मैनेजमेंट करती है. मेनली कैप्टन एंड कोच डिसाइड करते हैं. तो ऑब्वियसली एज यू सेड के 5 मैचेस पिछले रिकॉर्ड दिखा रहा था कि वो जो टीम टॉस जीत के जिसने बैटिंग की है वो जीते हैं. तो आई डोंट नो व्हाट दे वर थिंकिंग, और स्पेशली जो उनकी बॉलिंग लाइनअप जिस तरह की है कि दे वर स्ट्रगलिंग फ्रॉम लास्ट कपल, नॉट कपल बल्कि 3-4 मैचेस से वो दे आर स्ट्रगलिंग. आज भी उनके जो पिछले मैच में सबसे अच्छी बॉलिंग जिन्होंने की थी सलमान अरशाद, आई थिंक ही गॉट इंजर्ड. मतलब डेथ में अगर मैं कहूँ कि उनके पास कोई स्पेशलिस्ट डेथ बॉलर है तो वो सलमान अरशाद है. वो कैन नेल हिज यॉर्कर्स, कैन बोल स्लो वन, स्लो बम्पर्स. तो उनका बाहर होना भी ऑब्वियसली इनके लिए एक सेटबैक था. तो आई डोंट नो व्हाट दे वर थिंकिंग. ऐसी पिच पे जहाँ पे आपको पता है कि 200 होना ही होना होता है, तो आप whenever runs on the board ना, जैसा मर्जी पिच हो, आप चेज कर रहे होते हैं ना, तो runs on the board always difficult. आपको एक प्रेशर आता ही है कि 10-11 रन्स एज ए ओपनर जब आप जाते हो, और 10-11 रन्स आपको पहले ओवर से फ्रॉम ओवर नंबर 1 till 20th आपको माइंड में होता है कि मैंने चेज करने, तो मुश्किल हो जाता है. तो ऑब्वियसली आई नो कि अब ये तो वही बता सकते हैं कि क्या लॉजिक थी उनके पीछे. बॉलिंग देखें क्वेटा की, आमिर ने जिस तरह का स्टार्ट लिया, Islamabad were 2 for 2 in the first over. He got those 2 important breakthroughs in that first over. What is Amir doing this time around that you think is putting him above all of the other bowlers, especially in that initial phase of the game? Skills, using his brain, reading batsman. अगर आप देखें कि आज वो जब बॉलिंग करने आए पहले ओवर के बाद, he straight away went around the stump, और उसको पता है कि सलमान अली आगा एंड वो जो शहजाद, he was trying to hit इनसाइड आउट, और उनका बल्ला बड़ा अच्छा खुलता है टुवर्ड्स पॉइंट एंड कवर. तो उन्होंने वो ही वाज टकिंग हिम इन स्विंग कर रहे थे राउंड द स्टंप. तो दैट मीन्स कि वो जो मैं बात करता हूँ ना कि एज ए इंडिविजुअल आप अपना प्लान बना के आते हैं, आप सोचते हैं कि किस बैटर के अगेंस्ट मैंने कैसी बॉलिंग करनी है. तो डिफरेंस यही है कि वो is utilizing his experience, उसके पास जो skills हैं, and then mainly again I will say कि वो अपना brain बड़े अच्छे तरीके से इस्तेमाल कर रहे हैं. Exactly, but you know overall Islamabad United certainly looked baffled as well. You know, I'm going to move on to Shoaib bhai over here. Shoaib bhai, now imagine कि 7 bowlers आज वो utilize करते हैं. Islamabad United के बारे में जो narrative build हुआ था वो ये हुआ था कि उनके पास हर occasion के लिए आमरी है. 12वें ओवर में वो छठा बॉलर इंट्रोड्यूस करा रहे हैं इन अ T20 गेम. हाउ डू यू सी them strategizing against Quetta Gladiators? I think they are exhibiting their characters basically. I think the one thing they have decoded one thing is that you know कि हमें अपनी bowling कैसे ठीक करनी है. ये वाइट टीम है जो मिडिल ऑफ द टूर्नामेंट में आके अपने बॉलिंग फ़हीम अशरफ के आने से इन्हें अपनी बॉलिंग को बिल्कुल सेटल डाउन कर लिया. इब्रार पहले ही था, वसीम जूनियर और ये अपना लड़का आपका इस्लामाबाद यूनाइटेड. जी इस्लामाबाद यूनाइटेड के हवाले इस्लामाबाद नहीं, मैं सो स्टक कर रहा हूं. आमिर सर, मैं नहीं, पहले मुझे फिर जान दिया. जी जरूर यार, मैं ये सोच रहा था यार कि फ़हीम अशरफ के आने से सारे मुझे देख रहे क्या बातें कर रहे हैं. दूसरा वसीम जूनियर के आने से 2 चेंजेस की. ये सना और सोहेल लगे हुए थे कि यार ये जो पार्टनरशिप है मिसिंग है बीच में. वो जब पूरी हुई, उनकी बॉलिंग कमाल होगी. और इधर जाते हैं जब हम इस तरह, तो जैसे सना ने पॉइंट आउट किया ना कि यार अगर आप सारी बॉलिंग रिलाई जेसन होल्डर पे कर रहे हो और उधर आमिर पे कर रहे हो, बिल्कुल, तो फर्क तो साफ जाहिर है ना यार. ट्रू, एग्जैक्टली दैट, यू नो, एग्जैक्टली. बट वही मैं कह रहा हूँ, आई थिंक द गाय इज नॉट परस्यूड. नसीम शाह वर्सेस चले, आमिर कर लेते हैं. आप किसको पिक करेंगे? सारस बुश, आमिर को पिक करेंगे. अमाद वसीम
I mean, he's great, you know. Jason Holder compared to Fahim Ashraf, अब आप देख लें. इधर तो जेसन होल्डर बनता है लेकिन अनफॉर्चुनेट था आज. हाँ, unfortunate. But this is Salman Aga is chipping in. Yeah. I mean, Shahzad is chipping in. I think, to be honest, I think that it looks a far better team in the bowling units when it comes to